अस्सलाम वालेकुम। उम्मीद करता हूँ आप सब खैरियत से होंगे। आज एक ज़बरदस्त वीडियो आपके लिए लेके आया हूँ। उम्मीद है कि आपको पसंद आएगी। वीडियो शुरू करने से पहले बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्लाह के नाम से शुरू जो बड़ा मेहरबान निहायत रहम वाला। उसके बाद लाखों करोड़ों दरूद नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर और आपकी आले पाक पर। अब चलते हैं हम अपनी वीडियो की तरफ। वीडियो को शुरू से आखिर तक देखिएगा ताकि कोई भी चीज़ रह ना जाए। आपके लिए बहुत सी चीज़ों की कलेक्शन करके एक मुकम्मल वीडियो बनाई गई है और आपने इस वीडियो को ज़रूर देखना है। तो चलते हैं वीडियो की तरफ। और आज का हमारा टॉपिक क्या है? टॉपिक ये है कि सफ़ेद मोतिया होता क्या है, बच्चों में कैसे नज़र आता है, बड़ों में कैसे नज़र आता है, और उसकी कुछ स्टेजेस हैं। कुछ लोग कहते हैं मोतिया पक गया है, तैयार हो चुका है, ऑपरेशन वाला है। तो हम सबसे पहले ये देखेंगे कि क्या मोतिया ऑपरेशन वाला हो चुका है या नहीं। तो आपके सामने एक ये तस्वीर आई है, इसको देखिए। अब ये जो सेंटर एरिया है जो कि वाइट हो चुका है, बेसिकली ये है सफ़ेद मोतिया। सफ़ेद मोतिया जिससे नज़र ख़राब होती है, जो आँख के अंदर कुदरती शीशा है वो ख़राब होता है। अब सफ़ेद मोती की कुछ मुख्तलिफ़ शक्लें आपको दिखाई जाएंगी। आप उसमें बआसानी पहचान कर सकते हैं कि ये सफ़ेद मोतिया है या नहीं है। तो नाजरीन, आपने देखा कि एक आंख सफ़ेद और एक ब्लैक सेंटर में, इसमें दोनों आंखें सफ़ेद हैं। इससे अगली तस्वीर में भी आपको कंपेयर करने में आसानी हो जाएगी कि एक आंख ब्लैक है और एक सफ़ेद है। जो सफ़ेद है इसका मतलब उसमें सफ़ेद मोतिया है, जो ब्लैक है वो नॉर्मल है। अब एक सिंगल तस्वीर देकर आपको ये क्लियर कर दिया गया कि इस आंख में सफ़ेद मोतिया है। अब इसका ऑपरेशन हो चुका है इनका, और इस ऑपरेशन में बाकायदा आप देखें कि जिस आंख का ऑपरेशन हुआ उसको पट्टी लगाई गई। ऑपरेशन कैसे करते हैं इसको भी देख लें कि एक तस्वीर आपके लिए स्पेशल लाई गई कि आपको ये आइडिया हो सके कि कैसे किसी भी मरीज़ का ऑपरेशन किया जाता है। ये टेक्निक जिसमें इन्होंने इस मरीज़ की आंख खोली है। अब अगली तस्वीर में आप देखें तो आपको ये हो जाए, क्लियर हो जाएगा कि इस मरीज़ का ऑपरेशन हो चुका। इस मरीज़ को उन्होंने बाकायदा एक पट्टी लगाई उस आंख को रेस्ट देने के लिए। मैं आगे आपको तस्वीर में ये भी दिखाऊंगा कि आंख में स्टिचेस कैसे लगाते हैं। इसमें देखेंगे ये दूसरे दिन मरीज़ आया, फॉलो अप किया, और अब इसको चेक करके ये देखेंगे क्या इसका जो ऑपरेशन हुआ वो ठीक है या नहीं। तो अब चलते हैं आगे। मैंने आपको कहा था जैसा कि मैं आपको दिखाऊंगा कि आंख के अंदर स्टिचेस यानी कि टांके लगते हैं। तो इस तस्वीर को गौर से देखिएगा कि इस तस्वीर के लिम्बल एरिया में कुछ टांके लगे हुए हैं, और ये टांके तकरीबन 10 से 11 टांके हैं, और ये इसको जोड़े रखते हैं। और अब अगली तस्वीर को देखिए तो आपको ये पता चल गया है कि प्यूपल क्या है और आयरस क्या है। अब प्यूपल एक तस्वीर में ब्लैक है, दूसरे में सफ़ेद है। इसका मतलब है कि जिसमें सफ़ेद है उसमें सफ़ेद मोतिया है, यानी कि कैटरेक्ट है। अब कैटरेक्ट को रिमूव करते हैं तो मैं आपको ओटी का प्रोसीजर दिखाऊं कि ओटी में पेशेंट को कैसे लेके जाते हैं या लिटाते हैं। तो ये देखें कैटरेक्ट पेशेंट है और ये ऑपरेशन थिएटर में ऑपरेशन के लिए रेडी है, ऑपरेशन टेबल पे आ चुका है। अब इसका ऑपरेशन होने वाला है जो कि कैटरेक्ट यानी कि सफ़ेद मोतिया निकाल दिया जाएगा और एक लेंस इसमें इम्प्लांट किया जाएगा। तो नाजरीन, आपने देखा कि कैसे इस मरीज़ को इन्होंने ऑपरेशन के टेबल पर ले आए और इसका अब ऑपरेशन होगा। अब ऑपरेशन के लिए आंख को कैसे खोलते हैं ज़रा ये भी देख लीजिएगा कि ये देखिए एक आंख है जिसका ऑपरेशन होने वाला है। इसमें बाकायदा स्पेक्यूलम लगाकर इस आंख को खोला गया है ताकि इसका ऑपरेशन आसानी से हो सके। अब देखें कुछ स्टेजेस कैटरेक्ट यानी कि सफ़ेद मोतिये की कुछ स्टेजेस हैं। आपको कैसे पता चलेगा कि मेरी आंख का मोतिया पक चुका है, पक रहा है या अभी
کچا ہے، جو کہ زبان زد عام الفاظ موجود ہیں۔ تو سٹیجز آف کیٹریکٹ، سفید موتی کی سٹیجز کون کون سی ہیں؟ جیسے ہم نے ابھی بات کی تھی، تو اس میں ایک میچور ہے، ایک ہائپر میچور ہے۔ یہ دیکھ لیں، کچھ سٹیجز آپ کے سامنے رکھی گئی تصویر، کچھ کیٹریکٹ کی ٹائپس بھی۔ اب ہم آپ کو دکھائیں گے کہ موتیا کچا کیسا ہوتا ہے اور پکا۔ پہلی تصویر کو دیکھیں نارمل، دوسری کو دیکھیں اس میں موتیا ہے، تیسری میں پک رہا ہے، چوتھی میں بالکل پک چکا ہے۔ تو یہ 4 سٹیجز اس کی ہیں کہ یہ موتیا آپریشن کے لیے ریڈی ہے، لیکن کوشش کرنا کہ ریگولر چیک اپ کرواتے رہنا۔ اب یہ دیکھیں، وہ 5 تصویریں آپ کو سیپریٹ کر کے دکھا دی گئی ہیں، تو کوشش یہ کرنی ہے آپ نے کہ کبھی بھی ایسا ہو تو اس پیشنٹ کو باقاعدہ چیک اپ کروائیں، کیا کنڈیشن چل رہی ہے۔ اب کچھ کیٹریکٹ یعنی کہ سفید موتی کی ٹائپس ہیں، اور ہمیشہ جب بھی پیپل کو دیکھتے ہیں تو سفید موتیا ہو تو سامنے نظر آ جاتا ہے۔ اب ٹائپس آف کیٹریکٹ، ان کو دیکھیں، یہ 2-3 ٹائپس آپ کے سامنے رکھی گئی ہیں۔ اس کے بعد یہ دیکھیں کہ جب موتیا امیچور ہے، تھوڑا کچا ہے، میچور ہے، پک چکا ہے، ہائپر میچور بہت زیادہ پک چکا ہے، تو یہ موتیے کی آگے فردر سٹیجز ہیں کہ کب اس کا آپریشن کروانا چاہیے۔ اب ہم آپ کو دکھائیں گے کہ اس کا ٹریٹمنٹ کیا ہوتا ہے۔ چلتے ہیں ٹریٹمنٹ کی طرف، اور سب سے پہلے آپ کو دکھاتے ہیں یہ والی تصویر۔ اس تصویر میں آخر ایسا کیا ہے کہ یہ دکھائی جا رہی ہے؟ پہلی آنکھ دیکھیں تو سفید، پھر دوسری تیسری میں اس کو ریموو کر دیا گیا موتیے کو۔ یہ دیکھیں، یہ موتیا آنکھ کے اندر سے نکالا جا رہا ہے، اور اس کی جگہ ایک آرٹیفیشل لینس آنکھ کے اندر لگایا جائے گا، جس کو سوڈو فیکک کا نام دیا گیا ہے۔ اب بات کرتے ہیں کیٹریکٹ سرجری کے سٹیپس کی۔ تو اب یہ دیکھیے، کیٹریکٹ سرجری، ایک پیشنٹ کی آئی کھلی ہوئی ہے، اس کو باقاعدہ طور پر اس کے اندر سے کیٹریکٹ نکالیں گے اور نیا لینز امپلانٹ کریں گے۔ اس تصویر کو ذرا غور سے دیکھیں تو آپ کو یہ جو فرسٹ تصویر ہے میرے رائٹ سائڈ پہ، یہ بیسیکلی لینز ہے جو آنکھ کے اندر ڈالا جاتا ہے، جس سے انسان دیکھ سکتا ہے۔ اب اس تصویر کو دیکھیں تو یہ تھوڑی سی کلیئر ہو جائے گی کہ پہلی تصویر کیا ہے، دوسری کیا ہے، اور تیسری کیا ہے۔ سرجیکل ٹیکنیکس کون کون سی ہیں جو کہ کیٹریکٹ کو ریموو کرنے کے لیے یوز ہوتی ہیں۔ تو چلتے ہیں آگے، دیکھیں کیٹریکٹ، یہ آنکھ کے سینٹر میں آپ کو نظر آ رہا ہے، یہ کیٹریکٹ ہے، اور اس کو سرجیکلی ریموو کیا جاتا ہے، یہ میڈیسن سے ریموو نہیں ہوتا۔ تو میں امید کرتا ہوں کہ آپ کو آج کی میری یہ ویڈیو پسند آئی ہوگی۔ آپ کو ویڈیو پسند آئی ہے تو آپ اس کو اپنے دوستوں کے ساتھ شیئر کریں، سب کو بتائیں، تاکہ سارے سے زیادہ سب اس میں سے آسانی سے چیزیں سیکھ سکیں، اور ہر ایک بندے کو سفید موتی کی ہاؤ ناؤ ہونی چاہیے۔